ओम श्री परमात्मने नमः। श्रीमद्भागवत गीता उत्कल अनुवाद प्रथम अध्याय अर्जुन विषाद योग। धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र रे ठूल युधार्थी गण पांडुपुत्र संगे मो पुत्र कले किपरि रण। संजय उवाच पांडवंक देखि सुदृढ़ व्यूह रचना राण दुर्योधन पाई द्रोणंकु करे जे निवेदन। देखंतु आचार्य द्रुपद सुत करिण व्यूह सुरक्षित होई रहिछि योद्धा रथिंक सह। भीमार्जुन सह सात्यकी युयुधन विराट बहु महारथी सहित महाराजा द्रुपद। काशी राजा कुंत भोजंक सहजे चेकितान धृष्टकेतु पुरजितादि सर्वे योद्धा महान। बलशाली योद्धा मन्युंक सह द्रौपदी पुत्र देख व्यूह मध्ये अछंती अभिमन्यु सहित। द्विजतम गुरु शुणन्तु आमे योद्धंका नाम सेनापति मध्ये प्रधान क्षत्रिजे बलदान। पितामह भीष्म आपण कृपाचार्य विकर्ण कर्ण अश्वत्थामा सहित भूरि श्रवा महान। बहु शूरवीर योद्धादि अस्त्रे शस्त्रे प्रवीण मोर पाई युद्ध करिवे बाजी करिण प्राण। सेनापति भीष्म रक्षित आम सेना अजय भीम सुरक्षित सेनाଙ୍କୁ निश्चय करिवे जय। एणु करे प्रभु मिनती रखिबाकु मोटाण व्यूह द्वारे भीष्म रक्षार्थे सर्वे करन्तु रण। कुहन्ते गुरुଙ୍କୁ शुणिण कुरु वृद्ध महान उच्चे शंख नाद करिले तोषिबाकु ता मन। कौरव बाहिनी आनंदे होई रण उन्नत शंख भेरी सिंगा बजान्ते कंपे से कुरुक्षेत्र। श्वेत अश्वयुक्त रथरे बसी कृष्ण अर्जुन दिव्य शंख नाद करन्ते कंपे धरा गगन। कृष्ण शंख पांच जन्य जे देवदत्त अर्जुन अनंत विजय युधिष्ठि शंख दिव्य महान। भीम शंख पौंड्र नकुल शंख सुघोष नाद सहदेव मणि पुष्पक नादे कंपे जगत। धनुर्धर काशी राजन महारथी श्रीखंडी धृष्टद्युम्न राजा विराट अभिमन्यु सात्यकी। द्रुपद द्रौपदी तनय संगे योद्धा नृपति निज निज शंख बजान्ते कंपी उठे धरित्री। पांडव सेनांक शंखादि वीर वाद्य शुणिण कौरव सेनांक हृदय हेला भये विदीन। कुरु राजा भये करन्ते धनुषर संधान कर जोड़ी कोहे अर्जुन शुण कृष्ण महान। अर्जुन उवाच सेना मध्ये रथ रखन्तु कृपा करि अच्युत देखिबाकु चाहे योद्धाଙ୍କୁ किए मो शत्रु मित्र। काहा संगे युद्ध करिबी किए हेबो मो साथी केउ केउ नृप एठारे होइछन्ति युद्धार्थी। द्रुमति कौरव साथीଙ୍କୁ देखिबाकु छन कृपा करि प्रभु करन्तु मोर वासना पुण्य। संजय उवाच श्रीकृष्ण श्रीपदे करन्ते पार्थ जे निवेदन सेना मध्ये रथ बाहिले कृष्ण शुण राजन। भीष्म द्रोण योद्धा गणंक आगे रखिण रथ कुहन्ति हे पार्थ आनंदे देख तो शत्रु मित्र। अर्जुन देखन्ति सेनांक मध्ये गुरु मातुल
ପିତାମହ ମିତ୍ର ଶ୍ୱଶୁର ଭ୍ରାତା ବନ୍ଧୁ ସକଳ। ଦେଖି ନିଜ ବନ୍ଧୁ ମିତ୍ରାଦି ସହ ସ୍ୱଜନ ଗଣ। ବିଷାଦେ ବସିଲେ ଅର୍ଜୁନ ରଥେ ହେ କୁରୁ ରାଣ। ଅର୍ଜୁନ ବାଚ ହେ କୃଷ୍ଣ ଦେଖିଣ ଯୁଦ୍ଧରେ ନିଜ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ। ଶରୀର ଥରୁଚି ମୋହର ଶୁଖି ଯାଉଛି ମୁଖ। ବେପଥୁ ଶରୀରେ ରୋମାଞ୍ଚ ଆସି ଯେ ବାର ବାର। ହସ୍ତରୁ ଖସାଏ ଗାଣ୍ଡିବ ଦୁଃଖ କାଳେ ଶରୀର। ବୁଦ୍ଧିଭ୍ରଂଶ ମୋର ହେଉଛି ମନ ହୁଏ ଅସ୍ଥିର। ରଥ ପରେ ଟଳି ଯେ କୃଷ୍ଣ କର ବିଚାର। ନିଜ ପରିଜନ ମାରିବା ହେବ କିପରି ଶ୍ରେୟ। ନ ଚାହେଁ ବିଜୟ ରାଇଜ ସୁଖ ହେ ଦୟାମୟ। କି ହୋଇବ ମୋର ରାଇଜ ଅବା ଭୋଗ ବିଳାସ। ଯାହାଙ୍କ ପାଇଁ କି ସେସବୁ ହେଲେ ଯୁଦ୍ଧେ ନାଶ। ପିତାମହ ଗୁରୁ ମାତୁଳ ପୁତ୍ର ପୌତ୍ର ଶ୍ୱଶୁର। ସମସ୍ତେ ଏଠାରେ ଠୁଳ ଯେ ତେଜି ସ୍ୱପରିବାର। ସେମାନେ ପଛକେ ମାରନ୍ତୁ ମୋତେ ମାରିବି ନାହିଁ। ହେ ମଧୁସୂଦନ ମୋ ଇଚ୍ଛା ତୋତେ ଜଣାଏ ମୁହିଁ। ମାରି ପାରିଜନ କୌରବ ହେବ କି ସୁଖ ଲାଭ। କଲେ ଏହା ନିଶ୍ଚୟ ମିଳିବ ପଛେ ଯେ ପରାଭବ। ହେଲେ ଆତତାୟୀ ଦୁର୍ମତି ପାପୀ କୌରବ ଗଣ। ତାହାଙ୍କୁ ବୋଧିଲେ ହେ କୃଷ୍ଣ ହେବେ ମୋ ପାପ ଜାଣ। ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବାଦି ମାରିବା ହେବ ନାହିଁ ଉଚିତ। ସ୍ୱଜନ ବଧରେ ମିଳଇ କିବା ସୁଖ ଅଚ୍ୟୁତ। ଲୋଭ ବଶବର୍ତ୍ତୀ ହୋଇଣ ଏହି କୌରବ ଗଣ। ମିତ୍ରଦ୍ରୋହ ଘୋର ଘାତକ କଥା ନଚନ୍ତି ରାଣ। ସମରେ ପ୍ରମତ୍ତ କୌରବ କରିବି ମୁଁ ନିବୃତ୍ତ। କୁଳକ୍ଷୟ ଦୋଷ ଚିନ୍ତିଣ କୃଷ୍ଣ କମ୍ପେ ଯେ ହୃଦ। କୁଳକ୍ଷୟ ଦୋଷ ନାଶଇ ସଦା କାଳେ ଧରମ। ତାହା ଫଳେ ଗ୍ରାସେ ଅଧର୍ମ ବିଶ୍ୱ ହେ ଜନାର୍ଦ୍ଦନ। କୁଳ ନାରୀ ହୁଏ କୁଳଟା ପଡ଼ି ଅଧର୍ମ ଫାନ୍ଦେ। ଜନ୍ମିଥାନ୍ତି ବର୍ଣ୍ଣ ଶଙ୍କର ପ୍ରଭୁ ଅକାଳ ମଧ୍ୟେ। କୁଳ ଧର୍ମ ହୁଏ ବିନାଶ ପରଲୋକେ ନରକ। ପଡ଼ି ପିତୃଗଣ ନ ପାଇ ପିଣ୍ଡ ଭୋଗନ୍ତି ଦୁଃଖ। କୁଳ ଧ୍ୱଂସକାରୀ ଶଙ୍କର ନାଶୀ କୁଳ ଧରମ। ସନାତନ ଧର୍ମ ନାଶନ୍ତି ଜାଣ ହେ ଜନାର୍ଦ୍ଦନ। ଗୁରୁମୁଖ ମୁହିଁ ଶୁଣିଛି ନାଶ ହେଲେ ସ୍ୱଧର୍ମ। ନରକ ପ୍ରାପତ ହୁଅଇ ପ୍ରଭୁ ମଧୁସୂଦନ। ରାଜସୁଖ ଆସେ କି ପାପ ପାଇଁ ହେଉଛୁ ବ୍ରତୀ। ସ୍ୱଜନ ସ୍ୱଧର୍ମ ନାଶିଣ ରଖିବାକୁ କି ରତି। ପ୍ରତିକାର ଚେଷ୍ଟା କରିଣ ମୁହିଁ ହେଲେ ନିଧନ। ମଙ୍ଗଳମୟ ଯେ ହୋଇବ ତାହା ମୋ ପାଇଁ ଜାଣ। ସଞ୍ଜୟ ଉବାଚ ଏହା କହି ଧନଞ୍ଜୟ ଯେ ତେଜି ଧନୁ ତୁଣୀର। ରଥ ପରେ ଶୋକେ ବସିଲେ ନତ କରିଣ ଶିର। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଗୀତା ଉତ୍କଳାନୁବାଦ ଅର୍ଜୁନ ବିଷାଦ ଯୋଗ ନାମ ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ ସମାପ୍ତ। ହରି ଓଂ ତତ୍ସତ୍ ହରି ଓଂ ତତ୍ସତ୍ ହରି ଓଂ ତତ୍ସତ୍। ଭୀମସ୍ୟାପି ରଣଭଙ୍ଗ ମୁନି ଋଷିମତି ଭ୍ରମ। ଯଦି ଶୁଦ୍ଧମ୍ ଅଶୁଦ୍ଧମ୍ ବା ମମ ଦୋଷ ନବିଦ୍ୟତେ। ଓଂ ପୂର୍ଣ୍ଣମଦଃ ପୂର୍ଣ୍ଣାତ୍ ପୂର୍ଣ୍ଣମୁଦଚ୍ୟତେ ପୂର୍ଣ୍ୟସ୍ୟ ପୂର୍ଣ୍ଣମାଦାୟ ପୂର୍ଣ୍ଣମେବାବଶିଷ୍ୟତେ। ଓଂ ଶାନ୍ତି ଶାନ୍ତି ଶାନ୍ତିଃ।